ई देसी चटनी है। ए भौजी एगो बात पूछी हो। कहा हो? सुना तारू? अरे हाई ब्रांड कहाँ के लेके आइल बड़ू हो? अरे तोहरे बाहो। ना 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 तू चिन्हात नहीं खे। ओहो अरे तोहरे बाहो। सुना के कैले हाई कर जतनवा हो सुना सुना भइल बा सक बात सुनमी जब रातिया हो भइल बा सक बात सुनमी जब रातिया हो टेंशन में भइल बाटे भोर रे भौजी लागे कि हवे नहीं तो सुना सुना तोहर घर ही क्या हवे लाला नवा हो सुना सुना। चला ठीक है बा कम से कम बतेलू ता पूरा भइल बया से अब भइल